या अय्युहल्लज़ीना आमनू ला तत्तखिज़ुल्लज़ीना इत्तखज़ू दीनकुम हुज़ुवन व लहिबन मिनल्लज़ीना ऊतुल किताब मिन क़ब्लिकुम वल कुफ़्फ़ार औलिया वत्तक़ुल्लाह इन कुन्तुम मुमिनीन व इज़ा नादैतुम इलस्सलाति इत्तखज़ूहा हुज़ुवन व लहिबा ज़ालिका बिअन्नहुम क़ौमुन ला यअक़िलून क़ुल या अहलल किताबि हल तनक़िमूना मिन्ना इल्ला अन आमन्ना बिल्लाहि वमा उन्ज़िला वमा उन्ज़िला मिन क़ब्लु व अन्ना अक्सरकुम फ़ासिक़ून क़ुल हल उनब्बिउकुम बिशर्रिम मिन ज़ालिका मसूबतन इंदल्लाह मन लअनहुल्लाहु व ग़ज़िब अलैहि व जअल मिनहुमुल क़िरादता वल ख़नाज़ीरा व अबदत ताग़ूत उलाइका शर्रुम मकानन व अज़ल्लु अन सवाइस सबील व इज़ा जाऊकुम क़ालू आमन्ना व क़द दख़लू बिल कुफ़्रि व हुम क़द ख़रजू बिही वल्लाहु अअलमु बिमा कानू यक्तुमून व तरा कसीरम मिनहुम युसारिऊन फ़िल इस्मि वल उद्वानि व अक्लिहिमुस सुह्त लबिअस मा कानू यअमलून लौला यनहाहुमुर रब्बानियून वल अहबारु अन क़ौलिहिमुल इस्म व अक्लिहिमुस सुह्त लबिअस मा कानू यस्नऊन वक़ालतिल यहूदु यदुल्लाहि मग़लूलतुन ग़ुल्लत ऐदीहिम व लुहिनु बिमा क़ालू बल यदाहु मबसूतातानि युनफ़िक़ु कैफ़ यशा वला यज़ीदन्ना कसीरम मिनहुम मा उन्ज़िला इलैका मिन रब्बिका तुग़यानन व कुफ़्रा व अलक़ैना बैनहुमुल अदावत वल बग़ज़ाअ इला यौमिल क़ियामह कुल्लमा अवक़दू नारन लिल हर्बि अत्फ़ाअहा अल्लाहु व यसअऊन फ़िल अर्ज़ि फ़सादा वल्लाहु ला युहिब्बुल मुफ़्सिदीन वलौ अन्ना अहलल किताबि आमनू वत्तक़ौ लकफ़्फ़रना अन्हुम सय्यिआतिहिम वलअदख़लनाहुम जन्नातिन नईम वलौ अन्नहुम अक़ामुत तौरात वल इंजील वमा उन्ज़िला इलैहिम मिन रब्बिहिम लअकलू मिन फ़ौक़िहिम व मिन तहति अर्जुलिहिम मिनहुम उम्मतुम मुक़तसिदा व कसीरुम मिनहुम साअ मा यअमलून या अय्युहर रसूल बल्लिग़ मा उन्ज़िला इलैका मिन रब्बिक व इन लम तफ़अल फ़मा बल्लग़त रिसालतहु वल्लाहु यअसिमुका मिनन नास इन्नल्लाहा ला यहदिल क़ौमल काफ़िरीन क़ुल या अहलल किताबि लस्तुम अला शैइन हत्ता तुक़ीमुत तौरात वल इंजील वमा उन्ज़िला इलैकुम मिन रब्बिकुम वला यज़ीदन्ना कसीरम मिनहुम मा उन्ज़िला इलैका मिन रब्बिका तुग़यानन व कुफ़्रा फला तअस अलल क़ौमिल काफ़िरीन इन्नल्लज़ीना आमनू वल्लज़ीना हादू वस्साबिऊन वन्नसारा मन आमन बिल्लाहि वल यौमिल आखिर व अमिल सालिहन फला खौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून लक़द अख़ज़ना मीसाक़ बनी इसराईल व अरसलना इलैहिम रुसुला कुल्लमा जाअहुम रसूलुम बिमा ला तहवा अनफुसुहुम फ़रीक़न कज़्ज़बू व फ़रीक़न यक़्तुलून व हसिबू अल्ला तकून फ़ितनतुन फ़अमू व सम्मू सुम्म ताबल्लाहु अलैहिम सुम्म अमू व सम्मू कसीरुम मिनहुम वल्लाहु बसीरुम बिमा यअमलून लक़द कफ़रल्लज़ीना क़ालू इन्नल्लाहा हुवल मसीह इब्नु मरियम व क़ालल मसीहु या बनी इसराईल अब्दुल्लाह रब्बी व रब्बुकुम
إنه من يشرك بالله فقد حرم الله عليه الجنة ومأواه النار وما للظالمين من أنصار لقد كفر الذين قالوا إن الله ثالث ثلاثة وما من إله إلا إله واحد وإن لم ينتهوا عما يقولون ليمسن الذين كفروا منهم عذاب أليم أفلا يتوبون إلى الله ويستغفرونه والله غفور رحيم ما المسيح ابن مريم إلا رسول قد خلت من قبله الرسل وأمه الصديقة كان يقولان الطعام انظر كيف نبين لهم الآيات ثم انظر أن يؤفكون قل أتعبدون من دون الله ما لا يملك لكم ضرا ولا نفعا والله هو السميع العليم قل يا أهل الكتاب لا تغلوا في دينكم غير الحق ولا تتبعوا أهواء قوم قد ضلوا من قبل وأضلوا كثيرا وضلوا عن سواء السبيل لعن الذين كفروا من بني إسرائيل على لسان داود وعيسى بن مريم ذلك بما عصوا وكانوا يهتدون قالوا لا يتناهون عن منكر وفعلوه لبئس ما كانوا يفعلون ترى كثيرا منهم يتولون الذين كفروا لبئس ما قدمت لهم أنفسهم أن سخط الله عليهم وفي العذاب هم خالدون ولو كانوا يؤمنون بالله والنبي وما أنزل إليه ما اتخذوهم أولياء ولكن كثيرا منهم فاسقون لتجدن أشد الناس عداوة للذين آمنوا اليهود والذين أشركوا ولا تجدن أقربهم مودة للذين آمنوا الذين قالوا إنا نصارى ذلك بأن منهم قسيسين ورهبانا وأنهم لا يستكبرون وإذا سمعوا ما أنزل إلى الرسول ترى أعينهم تفيض من الدمع مما عرفوا من الحق يقولون ربنا آمنا فاكتبنا مع الشاهدين وما لنا لا نؤمن بالله وما جاءنا من الحق ونطمع أن يدخلنا ربنا مع القوم الصالحين فأصابهم الله بما قالوا جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها وذلك جزاء المحسنين والذين كفروا وكذبوا بآياتنا أولئك أصحاب الجحيم يا أيها الذين آمنوا لا تحرموا طيبات ما أحل الله لكم ولا تهتدوا إن الله لا يحب المهتدين وكلوا مما رزقكم الله حلالا طيبا واتقوا الله الذي أنتم به مؤمنون لا يؤاخذكم الله باللغو في أيمانكم ولكن يؤاخذكم بما عقدتم الأيمان فكفارته إطعام 10 مساكين من أوسط ما تطعمون أهليكم أو كسوتهم أو تحرير رقبة فمن لم يجد فصيام 3 أيام ذلك كفارة أيمانكم إذا حلفتم واحفظوا أيمانكم كذلك يبين الله لكم آياته لعلكم تشكرون يا أيها الذين آمنوا إنما الخمر والميسر والأنصاب والأزلام رجس من عمل الشيطان فاجتنبوه لعلكم تفلحون إنما يريد الشيطان أن يوقع بينكم العداوة والبغضاء في الخمر والميسر ويصدكم عن ذكر الله وعن الصلاة فهل أنتم منتهون وأطيعوا الله وأطيعوا الرسول واحذروا
फ़इन तवल्लैतुम फ़अलमू अन्नमा अला रसूलिनल बलागुल मुबीन। लैसा अलल्लज़ीना आमनू व अमिलुस्सॉलिहाति जुनाहुन फ़ीमा तुइमू इज़ा मत्तक़व व आमनू व अमिलुस्सॉलिहाति सुम्मत्तक़व व आमनू सुम्मत्तक़व व अहसनु वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन।